करके देख लेथन। पिताजी, ओकर वाइफ, पूरा के अमलेश नागेश, दीक्षा जायसवाल देख सकत हव आप मन। ए संगवारी हो, अंदर के माहौल ला देखव, का जबरदस्त। ए संगवारी देख सकत हव, अमलेश नागेश के पूरा फैमिली पहुंच गे हे, ओकर पिताजी, ओकर वाइफ, पूरा देख सकत हव, दिखात हन। जबरदस्त माहौल हे। देख सकत हव संगवारी पहुंच गे, ओकर पिताजी, पूरा विथ फैमिली अमलेश नागेश। इधर से आप मन देख सकत हव ये गाड़ी पार्किंग के दृश्य ला, कैसे पूरा जबरदस्त तरीके से पूरा फुल हे। सकत हव टाकीज के दृश्य ला, माहौल ला आप मन ला दिखात हन। देख सकत हव आप मन इस तरीका से आज फिल्म के पहला दिन हे और फिल्म देखे बर हमन आए हवन, तो फिल्म ला आप मन ला देखबो और कैसे लगिस हे जरूर बताबो। अगर कहीं आप मन नया हो तो यार चैनल ला सब्सक्राइब कर ला यार, देखथा लेकिन चैनल ला सब्सक्राइब नहीं करा तो सबसे पहली चैनल ला सब्सक्राइब करा। और देख सकत हव इधर जो है अंदर जाए बर लंबा लाइन लग चुकी है। और इधर देख सकत हव आप मन डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के कतका बड़े कटआउट लगे हे आप मन के सुपरस्टार अमलेश नागेश के। और डीजे भी बजने वाला है संगवारी हो। और देख सकत हव अंदर के का माहौल हेवे। और वो देख संगवारी हो अनिल सिंह फूफू आप मन के पहुंच चुके हेवे और भी अन्य कलाकार मन पहुंचत हे। आप मन धीरे धीरे करके दिखाबो। देख सकत हव संगवारी हो अमलेश नागेश पहुंच चुके हवय, फैमिली संगवारी हो पहुंच चुके हे अमलेश नागेश, दीक्षा जायसवाल देख सकत हव आप मन। Please, please, front, front, please. Please, please, आप लोग हटाओ ना, प्लीज। अब चल, खड़े खड़े, खड़े खड़े। ए, तो चालू हो गया निपोरवा। ए, डियर मितान। ए, संगवारी हो, अंदर के माहौल ला देखव, का जबरदस्त। ओहो। यहाँ पर अमलेश नागेश के वाइफ। अच्छा। और यहाँ पर दीक्षा जायसवाल, अमलेश नागेश के फैन खड़े हैं यहाँ पर। देखा वहाँ चार पैसे का वीडियो बनावत हे। अरे, अतेक जल्दी जल्दी तैयार होके कहाँ जात हव बेटा? कोचिंग जात हूँ। कोनो कोचिंग वोचिंग नहीं जाते वा? आज 14 फरवरी हे, वैलेंटाइन डे।